राम राम बे सारी बाहणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करां भई सारे ठीक ठाक होगे, हम भी भई बिल्कुल ठीक ठाक हाँ। अर या बे मन्नै चटणी कर दी थी आलू की, अर यो बे दिया था मन्नै चून रोटी पोण खातर। अर बेरा ना क्यों मेरे पे तो उतना ही भीजै है जितना म्हारे पे पहला भीज्या करता, फालतू और हो जा है। तो चटणी बे मन्नै कुंडी में करी है, हमनै मिक्सी की आच्छी ना लाग्या करै, क्योंकि उसमें जगूड़ जगूड़ हो जा है, तो वो टेस्ट ना आता फिर। बाकी मैं चटणी पहला कती नहीं करया करती, इब करण लागी हूँ। अर आज जब खाई ना, इतनी टेस्टी बण रही थी चटणी, बहुत घणी बढ़िया, कती कूट कूट कै ना मन्नै नान्ही बणा राखी थी। बाकी चटणी तो बे देख कुंडी सोटे की हो है, मिक्सी में तो चलो भाई या तो स्टैंडर्ड ला लो या एक आधे की मजबूरी ला लो, ना तो ये तो शहर हो चाहे गाँव, कुंडी सोटा कोई बड्डी बात कोनी, या तो नॉर्मल चीज हो, हर घर में राखणी चाहिए। अर इस्से की बढ़िया लाग्या करै चटणी तो। ऊँ न्यू है भाई कम जो खुभात करण के मारे हो ना भाई, खुभात करणी पड़ेगी, वो बेशक खा ल्यो, तो वा खाई ना खाई बे बराबर है। चटणी तो लाग्या करै कुंडी सोटे की है बढ़िया। अर मैं याड़ै ओटड़े पे धरया करूँ कद्दे ते कुंडी नै एक साइड पे। अर यो आड़ै बैठ के मन्नै चून बेया था, कई बाण न्यू बोली लोटे में मत बेया कर, उदन पाछै मैं गिलास राखण लाग गी, मन्नै छोड़ दिया इसमें राखणा। तो ज्यादा ही यो झाड़ दिया, इस पर मैं चून बेया करूँ। यो मन्नै फिर तोवा धो लिया बेबे, रोटी पोण खातर। बिना धोए बेबे सुबह शाम मैं दोनों टाइम धोया करूँ, एक आधी सुबह सुबह धो ले, मैं तो सुबह अर शाम दोनों टाइम धोया करूँ बे तोवा। और या बाळ ली मन्नै गैस, और गैस के ऊपर धर दिया तोवा। ये बनाऊंगी रोटी। रोटी बनाण ते बे पहला मैं दे के आई मेरी माँ नै ताती ताती रोटी। तैयारी में जा आई मैं, भैंस नुहा आई बुबली की गैल लाग के ना। अर इब थोड़ी बार सोऊंगी चला के पंखा। आवैं गे पाणी भी, पाणी के नलके, पर इतना तो सोए ल्यूँ, इतना के कुछ काम है। अर एक खा ल्यूँ बर्फी, यो वेट तो बढ़ने लाग रहा है, रुकण का तो नाम नहीं लेंदा, पर खाण तै के रुक्या जावै है बेबे। तो फिर उठ के ना मिलाऊंगी तमनै मेरी सासू तै, क्योंकि कई दिन हो गए हैं तमनै भी भेटे उसतै। तो सो ल्यूँ पहला तो थोड़ी देर, नींद आगी तो बाकी है ही सारे काम। फोन करबा लागी, वाईफाई लाग गया चालण। पहला तो वाईफाई आज बंद हो रहा था, कल तार तूर जळ गए बतावैं हैं। मन्नै सोची म्हारा रिचार्ज खत्म हो गया, पर फिर उस धोरै फोन करया जब वो वाईफाई आला न्यू बोल्या कि तार जळ रहे हैं बे, थोड़ी बार में चाल जाएगा। तो चालण लाग रहा है, इसमें चारू बत्ती चस्सै हैं वाईफाई में, यो ऊपर दिखण लाग रहा है। तो वे चलो थोड़ी देर में उठ के मिलवाऊंगी फिर। देखियो बे मौसम में बादळ हो रहे हैं, कती सूरज भी छिप गई है और टाइम हो रहा है 1:30 बजे का। मैं तो सो के देखूं थी पर नींद मन्नै आई नहीं। और ये बादळवाई सी हो रही है बेरा ना, तो ये पराळ परूळ और ये पटाखे पटूके भड़काए हैं मेरे ख्याल तै, उसतै मौसम खराब हो रहा है मेरे ख्याल तै, उस्से की उसतै लागै है मन्नै भी। तो घाम कोनी रह रहा, मौसम कती साफ सुथरा इसा बढ़िया हो रहा है। यो पोल्यूशन के कारण हो रहा है मेरे ख्याल तै, बेरा ना बारिश आवेगी। इब ऊँ बारिश चाहिए तो हाथ नहीं, थोड़े दिन और रुक जा तो राम सही है। बाकी देखो इसकी मर्जी है, यो के करेगा और के नहीं। लो भाई, 3 बजे तक सो ली हूँ, 3 बज गए हैं। और चाय बाद में बनाऊँगी, पहले नहा आऊँ, नहा के ना, और फिर 3:30 का टाइम हो जाएगा, इतना नहा धो के आऊँगी, तो एक बार नहा आऊँ, फिर मिल लांगे। लो भाई, मन्नै घास बिछा दी, आज धो राखी थी, न्यू ला लो 8-9 महीना पाछे बिछाई है मन्नै। जुकर लामणी गेहूं गेहूं का करके ना बिछाई ना थी, इब बिछाई है। और आज इसके बिछाने के चक्कर में मौसी का मर्डर हो गया, या मौसी मारी गई, देखो बीच में बेचारी उड़ै ओटड़े पर धो के गेर राखी थी ना, तो या बीच में आके या बेचारी लपेटे में आकर इसका काम बन गया। इब इसको बताइयो भाई कौन कौन सी धारा लागेंगी, मन्नै तो बेरा नहीं कौन कौन सी लग गया है। और मैं ये बोया चाय का टाइम, बुढ़िया लाग रही है बाट देखण। म्हारी का तो सब्र सै नहीं, तुमने सारे ने बेरा सब्र 1 मिनट का भी ना रखा है। आदमी मतलब न्यू कह दे नहीं, 1 मिनट रुक जा, तो 1 मिनट का भी सब्र नहीं है भाई इसका कती। मानै कोनी, बस ना सुने, जो इसमें या कदे तै है या आदत ना सुनण आली। के कर सकां भाई, या तो फिर भी बड्डी एक हुआ होगी। चाय पाणी अगर इसने मिनट तै पहला नहीं मिलना ना, तो फिर तो भाई साहब, क्या ही कहने, पूछो ही मत बस। और आज म्हारी पत्ती का भी एंड आ गया, जो कि मांग कर ल्याई थी उसका भी, क्योंकि रोहतक ना गई मैं, दिवाली पे भीड़ घणी हो रही थी। तो कल जाकर देखांगे, संभालांगे, ल्यावांगे, कई चीज़ खत्म हो रही है घर में। तो इतने मैं के करूँ, आज मेरा है मन कढ़ी बनाने का, क्योंकि सीत बहुत बढ़िया था कढ़ी बनाने के हिसाब का, खटा खटा एक नंबर का। तो मैं ये भेऊँगी मुंगोड़ी। अगर 1-1.5 घंटा पहला भीज जा ना ये, तो कोई दिक्कत कोनी ना कढ़ी में। ठंडे पानी में, मतलब, बेशक भे लो, गर्म की कती जरूरत कोन्या। ये ठंडे पानी में कती इतनी बढ़िया भीज जाएंगी, कसूती बढ़िया। तब मैं देख लियो खुद, इतनी मोटी मोटी हो जाएंगी ये फूल के ना। ठीक है भाई, और ला दिया हमने तो यो लोअर डब्बा। इस स्टील के मैं दूंगी बेचा, फोड़ देवा है। काल एक कप और फोड़ दिया, 14-15 कप फोड़ लिए। तो मैंने भी वो स्टील का बना दिया, इसमें देऊँ इसने। ले री माँ, बैठी हो ले, चा। ले ले। पंखा चला ले ना, गर्मी हो रही है। ना बेबे। क्या तै? जाडा लाग मन्ने। जाडा लाग है तो ले, टाल मार दे। और? ले, इन्ना बोलेगी के, कई दिन हो गए। बोल लूंगी। स्याला ढके रह सारा दिन, मुंह पे स्याल ना तो तारती है ना। और के करूं जाडा में? इतना जाडा लग गई पे पहला। और जब तो पंखा बंद रखूं। ए बेबे, राम राम। कई दिन में फेटी। कड़ा जा रही थी सारी, बुझ जा ताई, दिखती को ए बेटी आ रही थी। फिर नु कहा व्लॉग में क्या तना आती वीडियो में? कल बात ना करवाई, पर सोवा थी सारा दिन। के करूं, सो गई थी तो मन्ना फिर ठाई ना, मखा सोण दे, सोवा है तो। हैं? बिके आया जब उठी थी, जब पानी घलवाया था, दे वो सारा खिंडवा गया। मयंक? मयंक, मैं न्यू कही तेरी मम्मी मुत्या से। तू कर दे है। दरड़ फरड़ करवा लिया। काट दे तू रोग ने। मेरी हो जाएगी। इन तो हैप्पी दिवाली। पी लो ए। हैप्पी दिवाली कह दे माँ। ए बेबे, राम राम। ना, हैप्पी दिवाली। दिवाली की। हैप्पी। आए, आ जाओ। क्या हो गया? न्यू को दे फेट जाइयो मोटरसाइकिल पर। आ जाओ ए मोटरसाइकिल पर। हाँ, त्योहार पर ना। अरे इनका गाड़ी होगी तै। मैं पी लूं के चाल। वो पूजा धोर तो गाड़ी है, इतनी बड़ती ना मुंह फकवावेगी। कत्ती बड़ती ना। सीढ़ी हो जाएगी तो। हैप्पी दिवाली कह देता, ले जाऊं फिर मैं। हैप्पी दिवाली। हाँ, न्यू। लव you और बोल दे इन्हें। ए बेबे, राम राम। ना, ना, love you. Love you. My family. My family. My family. My family कौन सा है? या है, या जो देख, या फैमिली। अच्छा, हाँ। मेरी वाली। हाँ, इन फैमिली मेरा कौन है बेबे? फैमिली कन से होंगे, मन्ना बेरा, बाहर रहने वाली लुगाइयां का। हैं? बाहर रहने वाली लुगाइयां, मन्ना कोनी बेरा। कोनी बेरा? बोलण का ज्ञान। गांव में रहने वाली का बेरा है? हैं? गांव में रहने वाली तो सीधी पाधरी मेरे जीजियां का बेरा है। अच्छा। न्यू कहूँ थी, आज रविंदर की बहू भी ना आई उरा ने। वा रोज के करणा होगी, उसने काम नहीं के करा। वा फिर जावेगी, अपनी छुट्टी पूरी हो जाएंगी, अपनी साफ सफाई करे है, और फिर बबली का काम करवावे थोड़ा बहुत। मेरी वा चाह पर मलाई आ जाएगी। पी ले, पी ले। फिर अच्छा बढ़िया घर के दूध की मलाई खा जाइए। इन्ना तो कह दे। अरे मलाई तो के नहीं आओ, तले तार के ये दूंगी। बगाइए मन्ना माखी आ जाए, खा ले। पी ले। इन्ना तो कह दे नु के पी लो ये चाह। अरे चाह पी लो ये बेबे, राम राम। ठीक है, पी ले। मैं भी पी लूं। पी ले। जाऊं? और फिर तो सीढ़ी हो जाई, फिर क्या फर्क लगेगा? ठीक से। जा पी ले। ओके जी। जा पी ले, तड़का दे देगी ना तासड़ा। हाँ, कल नवाऊंगी ना। हाँ, तड़का दे दिए। हो गाइस, बाइस, मैं भी पी लूँ अब अपनी चाह। रवि बिना कती जी नहीं लाग रहा, घर का माहौल बोरिंग सोरिंग, कती बोरिंग तै भी आगे जा रहा है। मैं थोड़ी और कड़क बनाने खातर छोड़ गई थी अपनी ने गैस पर, क्योंकि मन्ने थोड़ी माँ ने मेरी ने मैं इतनी माँ ना दिया करूँ, इसने कड़वी लग गया करे। तो मैं अपनी ने छोड़ गई थी उबलती ने, मैं कहा या उबल लेगी। तो पी लूँ है मेरे एक खा लूँ रोटी मैं। फेर बेबे मैं आगी उल्टी डेयरी में, फेर मन्नै गोबर गिरवाया बबली की गैल लाग के न। बे न्यू है, बबली ने एकली ने घणा ना होवे, अर मेरा टाइम पास सा हो जाया करे, थोड़ा हाथ बटाया करूँ मैं बबली का। देखो, अपनी भी भैंस कै एक दिन में आवेगी। या डेयरी बेबे बबली की है, ये कई बाण बूझी जा है ना, तो बबली की है बे, एकली बबली ने कई काम हो जाए। हाँ, तो फेर बे मन्नै गंडासा आगे गया सानी थी या संगवा के न मोटी मोटी, तो कई ये जणी आ रही थी आड़ा घेर में, बैठ गई थी बे दरानी जिठानी सारी, उरे नहीं आ गई थी बबली का धोरे घेर में। तो जा करके न मखा बे तू बतला अर मैं गेरूंगी, तो थोड़ी ही पहला बबली ने भी गेर दी थी, मखा ल्याई मैं गेर दूंगी। एक दो काटड़ी आगे और रह रही थी। बे मन्नै तो है ना स्वाद आया करे डांगरा का काम करती आणा। एक आधी तो हरकत मान्या करे कि मेरे लत्ते भूंडे हो जाए और न्यू हो जाए। मेरा तो बहुत जी करे है बे भैंस का काम करण ने। ल्याऊंगी बे, देखो श्याम बाबा कद बंधवावेगा, यो श्याम बाबा ही बंधवावेगा बेबे। या उरे न भैंस बंध रही है, यो बबलीर का ट्रैक्टर खड़्या है बेबे। छोरे ने तो चलाना इसा खास आंता नहीं, इसका पापा ही चलाया करता। अर ये मेरी हासी करे, आड़े खाट पे बैठी बैठी बनावे थी या एक वीडियो मेरी। फिर ले ले, तेरा तो बटेऊ भी सरकारी लाग रहा, क्यों बेबे? और तेरा तीन सरकारी नौकरी, तू चाहे कंप्यूटर धर ले घरां, फोन की तो छोड़। बावली, तेरा सारा गाम चला दिया, तू फोन की बात कर। चला दिया, बहू नौकरी आली ले रही, छोरा नौकरी लाग गया बेबे, और इस तो फालतू के चलाओगी, तेरी ये चल रही काम में। हाँ, और मेरी ये चल रही, दुनिया लाग रही, बता बेबे। फिर बे आड़े बैठ गया हम चुगली करण। तमने बेरा है, तीन चार जणी इकट्ठी होई, कोई ना कोई टॉपिक तो जरूर उठाया जाएगा। तो बे म्हारा ठा गया था टॉपिक, उस पर दे चर्चा, दे चर्चा के भाई इसकी बात, के वो उसकी बात। आज तो हमने बैठ के ना कई एक की चुगली कर ली। इब देखियो या वीडियो देखेंगी ना, कई न्यू कहेंगी या बैठी वा बैठी, मेरी करी होगी, मेरी करी होगी। कईया के तो खामखा में पेट चाल जाएंगे। तब मैं करूँ थी मजाक, हमने ना करी किस्से की चुगली, हम तो अपनी ये बतला रहे थे बेबे, कुछ नहीं धरया चुगली चाट्या में। अर गए वो टाइम जो पहला लुगाई चुगली करया करती, हम तो बे करया नहीं करते, साची बताऊँ बात। ले भाई, बुबली करेगी आड़ा चुगली मीटिंग में, मैं तो जाऊँ। अरे गोबर सानी सपानी सारा कर दिया है, जिसा मेरा पोया डेयरी में तो जाऊँ मैं। आजा चल लेके, तू ना आती आजा। बे जो चैनल पर नहीं आओ, लाइक सब्सक्राइब कर दिया करो और कमेंट जरूर कर दिया करो। देखता हूँ ना, म्हारी गली दिखाऊँ पाछला प्लाट की, यो देखो म्हारा यो प्लाट से, ओ म्हारा घर दिखण लाग रहा, नून टंकी रुआ दिखी। ठीक है बे, तो बे चैनल पर जो नहीं आओ ना, सब्सक्राइब कर लिया करो चैनल ने। कदे कोई बिना नेक का खड़ा हो, लाइक और कमेंट जरूर कर दिया करो। तो आज के व्लॉग में इतना ही। राम राम, टाटा, बाय बाय। कल फिर मिलते हैं एक और नए व्लॉग में।